करण आओगा भगवान, जब धरती पे आ रहा है तो दुनिया ने जरूर परिवर्तन करेगा। तो के हो आप, दुख का कारण के है? दुख का कारण के है? आपां अपणा आप ने भूल गए। सब तै बड्डा कारण भगवान ने यो बताया, तम भूल गए अपणा आप ने के थे। अर सुख का कारण भी बताया, कुछ स्वरूप में आओ तो सुखी हो जाओगे। तो के हाँ आपां, माता तै पूछूं, के नाम है माता जी आपका? कोई कमला है, कोई बिमला है, है ना? सारी न्यूए है। तो असली में के हाँ आपां? यो तो आपका अपणा शरीर का नाम हो गया। असली में के हाँ? असली में के हाँ आपां? आत्मा हाँ। भगवान ने या की बताई कि तम आत्मा हो, अपणा आप ने भूल गए, शरीर समझ गए। अर शरीर समझ गए तो कर्म बिगड़ गए। क्यों शरीर समझांगे तो अपणे खातर लागेगी नहीं, पोता खातर कर ल्यूं, बेटा खातर कर ल्यूं, हैं? लोभ, मोह, अहंकार, सारे विकार आगे। तो आत्मा, आत्मा है, शरीर नहीं है। तो शरीर है, आत्मा है तो शरीर आच्छी ढाल काम करे है, है ना? वा लिकड़ जाएगी तो क्या हो जाएगा? फूक आओगे ठा के और क्या हुआ था? हाँ, तो मेन के है इसमें, जो पूरा शरीर अपणा चाल रहा है, किस ते चाल रहा है? आत्मा ते चाल रहा है। और वा इतनी छोटी है, दिखे भी कोनी किसे ने। शरीर छोटा है आदमी, पाँच चार बैठे रहो, चाहे 10-20 बैठे रहो, कितने बैठे रहो, दिखी है किसे ने आज ताईं? जब शरीर छोटा है, जब आत्मा लिकड़ के जा, देखे है किसे ने? किसे ने भी ना दिखे। इतनी छोटी सी बिंदी है, शरीर ने देखो, कोड शरीर है, इसने चलाण लाग रही है। तो वैल्यू किसकी है? आत्मा की। शरीर चाहे कितना भी सुथरा हो, आपां शरीर छोड़े पाछे राख लेंगे आदमी ने? के कहांगे? तावळ करो, फूक आओ, अर आके पाछे कील गाड़ ली, कदे दूसरे ना आ जा, है ना? तो शरीर की वैल्यू नहीं है, आत्मा की वैल्यू है। शरीर की वैल्यू कोनी। फिर आत्मा के है? आत्मा ना मरे, ना गले, ना जले, अजर अमर अविनाशी है। शरीर तो विनाशी है, क्यों माँ का पेट तो बण्या है, आत्मा के कहे तो बणी है। आत्मा नहीं जलदी, नहीं मरदी। यो शरीर छोड़ दिया, दूसरा जाके ले लेंगे माँ का पेट ते। हैं, शरीर तो गया है, आत्मा तो न्यू की न्यू है, और शरीर माँ का पेट ते बना है। तो शरीर की वैल्यू नहीं है इसमें, जो चलावे है वा के है? आत्मा। आत्मा की तीन शक्ति। देखो, इस आदमी में आत्मा है, कितना सुथरा लागे है, लागे है ना? आत्मा है तो सारे काम भी करे है, हंसे, बोले, खेले, खावे है। लेकिन आड़े देखो, या लिकड़गी तो किसा हो गया? हाड मांस का पुतला बच गया, नहीं, इसा हो गया शरीर। तो आत्मा की तीन शक्ति हैं। देखो, ये आत्मा दिखाई ऊपर, इस पे दिखे हैं ये तीन शक्ति, ये तीनों दिखा रखे हैं गोले से। के ये मन, बुद्धि, संस्कार, ये आत्मा की शक्ति है, आत्मा के साथ ही जाणी है। मन में सोचां हाँ, मन कितना चलायमान है, कितना चाले सारे दिन, घोड़ा के ज्यूं दौड़दा रहवे, रुकदा ए कोनी। सवेरे उठां जब चालणा शुरू हो ले। अर कईयां का तो टेंशन, डिप्रेशन इसा है कि रात ने भी वो नींद ना आवे, हैं? इतना डिप्रेशन, तनाव, यो क्या का कारण हो रहा है? सारे दुख बढ़ रहे हैं इस टाइम पे। क्यों? कलयुग का अंत है, अंत है तो अति भी होगी, और अति पाछे क्या होया करे? खत्म हो जाया करे। तो फिर के है? मन, बुद्धि, संस्कार। मन में आपां सोचां हाँ, सोचां हाँ, कई चीज जन मन री सोचां हाँ, इबी भी सोची है आपने, आए हो जब जाऊं कि ना जाऊं। फिर के करेगी? बुद्धि तोल देगी, हाँ चली जाऊं हूँ। बुद्धि ने निर्णय कर दिया, फिर के बन गया? यो कर्म बन गया हमारा। अच्छे कानी आए ना, भगवान की सुणन खातर आए, तो अच्छा काम है, तो आपका कर्म बन गया। यो कर्म आला झोला है ना माता जी, यो साथ जागा, और कुछ नहीं जा। आड़े जो जोड़ी है ना पांच चारां के बीच में कट्ठे हो के आपां ने कमाए के जाए, वो आड़े बंटवा लेंगे। शरीर छोड़ दिए, न्यू कहेंगे, "देखो के था झोले में, के जोड़ के गई है, हैं? बेटे पोते सारे तैयार बैठे हैं बंटवाण खातर।" तो या गठड़ी तो आड़े ही रह जाएगी। और कर्मां आली गठड़ी है ना, वा साथ जाएगी। उसका हिसाब होगा। के लेके आई है, आगे धर्मराज भी है ना, फिर भगवान का दूसरा रूप, तो वो हिसाब लेगा, के लेके आई, किसे कर्म करे तन्ने। तो अच्छे करांगे तो अच्छे घर में जन्म होगा, और नहीं तो फिर के है, झुग्गी झोपड़ी तैयार हैं, हैं? कर्म बिगाड़ांगे तो भुंडे घर में जन्म होगा। मन मानो उस घर में आपां ने आके मांगणा पड़ जा, फिर वह के कहेंगे, "बाहर खड़े रहियो, ल्यावां हाँ घालण खातर, कटोरा लेके आणा पड़ जा।" हैं? जिसका खातर करया, बेटे पोते, हैं, जिस पै आपां घणा भरोसा करां हाँ ना, वा ए चीज धोखा देण लाग रही है आज के टेम में। औलाद खातर कितना करां हां, पेट में हो जब लागां हां करण, लेकिन धोखा कड़े तै मिले है? औलाद सै किसे के काम की, सबके बिगड़े पड़े हैं। ना किसे का कहणा मानदे, कहणा मानने नै जै सबकी एक राय हो तो आड़े स्वर्ग नहीं हो जा। मान लो घर में दो धणी बीर हैं, तो माता जी सबके घर खराब हो रहे हैं। क्यों? बाळक किमे बोलेगा, बाबू किमे बोलेगा, माँ किमे बोलेगी, एक मत कोनी नै, सबकी न्यारी न्यारी मत है। दो धणी बीर हैं घर में, उनका भी आपस में न्यू बाजे है, हैं? किसे की नहीं बणदी। इतना बुरा हाल हो रहा है दुनिया का। तो देखो, भगवान नै के बताई, के समझणा है, अपणा अपणा आत्मा समझो। इस शरीर में आए हां, यो रोल, यो नाटक चाल रहा है, इसमें किसे नै माँ का रोल मिल रहा है, किसे नै भाण का मिल रहा है। नाटक देखे होंगे आपने सबने, तो रोल नहीं आवे है अलग अलग, आवे है, फिर वो चले जा हैं। तो इतना ही है, अपणा अपणा रोल खत्म होया, चले जावांगे। तो यो रोल चाल रहा है। तो के हां, आपां असली में आत्मा हां, हैं, नाटक करण आ रहे हां। भगवान नै के बताई, तम तो नाटक करण आ रहे थे। और यो घर है, यो घर है, यो अपणा असली घर नहीं है। यो तो आपां नै असली बणा लिया है। मेरे बाळक, मेरे पांच चारां खातर लटापीन होए रहे सारा दिन काम में, अर पाछे घुलना लड़ना अर खा के नै अर सोणा, और के था। लेकिन यो तो सुखी कोनी, दुखी होंदे चाले आपां। कितने दुखी हो गए, रोज रोज नए समाचार सुणो हो ना, कितनी अति आ रही है, रोज रोज कितना परिवर्तन चाल रहा है। बड़ी माता है, उनके टेम में अर इब के टेम में फर्क देखो कितना आ रहा है। हैं, पहलड़े काम इब रह रहे हैं? बहुत घणा आ रहा है। इसे इसे किस्से सुणां हां आपां नै जो कदे जिंदगी में सुणे ना हो, इसे इसे काम होण लाग गए। तो के थे आपां? आत्मा। आत्मा हो ना माता जी? हाँ। तो देखो आत्मा रहवै कड़ै है? बिंदी लगावां हां आपां, है ना? या बिंदी पहचान आत्मा की ये है। यो टिक्का था, अक इस स्वरूप में टिके रहो। फिर टिके के रहे, ना टिके रहे, जब तो इतना दुख होया। हैं, टिक्की तो लगा लिया ऊपर आली तो, लेकिन भीतर की टिक्की लगाणी थी। किसे नै बता दी आत्मा गुद्दी पाछे है, किसे नै सुंडी में, किसे नै कित्ते बताई, लेकिन भगवान नै के बताई कि आत्मा दो नैणां के बीच में आड़े रहवै। गाड़ी के धोरै सब कुछ होगा जब तो वा चालेगी। हैं, ड्राइवर पीछे बैठ जाएगा तो आत्मा क्यूकर, वो गाड़ी क्यूकर चालेगी फिर? कोन चाले नै। तो कित रहवै है? मस्तक के बीच, दोनों नैणां के बीच, भरकुटी में आड़ै आत्मा रहवै है। कितनी छोटी है? इतनी छोटी है कि सूक्ष्म, इन आँख्यां तै हम देख नहीं सकते। छोटी सी बिंदी है। फिर अपने शरीर की तुलना करी गाड़ी तै। अपना शरीर के है? गाड़ी। गाड़ी नै खुराक कितनी द्यां हां? तड़के लागां हां शरीर खातर, चाय बणा ल्यो, लत्ते धो ल्यो, कमा ल्यो, सब कुछ शरीर खातर, है ना? फिर आत्मा, वा तो भूखी है। आत्मा की शरीर ताईं खुराक दी, लेकिन आत्मा की खुराक तो गायब है। गायब है तो वा कै दिन गाड़ी चलावैगी? भिड़ावैगी न्यूनै न्यूनै, भूखी मरदी और के करेगी? आत्मा की खुराक के थी? शुद्ध विचार थे। अपणा भर गया कचरा, फलाणे कै गाड़ी होगी, धकड़े कै कोठी होगी, म्हारै कोनी है। इसे इसे काम करण लाग गए, इसे इसी सोच होगी, तो के हो गया? सारा व्यर्थ भर गया। ये व्यर्थ नै खाली करण के दो ए तरीके हैं। जिस तरह कोई घड़ा पाणी का भरया है और उसनै खाली करणा है तो के करांगे? एक तो उसनै उल्टा रता देंगे ना, फिर उसमें और डालदे जावांगे तो गंदा लिकड़दा जागा और साफ का भरदा जागा। तो बुद्धि में के भरया है? निरा कचरा भरया है। तो क्यां तै आवैगा, क्यां तै ठीक होवैगी, क्यां तै भरांगे उस घड़े नै, बुद्धि आले नै? परमात्मा के ज्ञान तै। वो धीरे धीरे अपनी बुद्धि में काम करेगा, अपनी आत्मा में शक्ति आंदी जाएंगी, है ना? परमात्मा के ज्ञान तै उसमें पावर मिलेगी। फिर आत्मा ही कमजोर हुई है, शरीर तो सब के न्यू के न्यू दिखण लाग रहे। कमजोरी कड़ै हुई? आत्मा में हुई। और आत्मा की गेल के जांगे? मन, बुद्धि, संस्कार, कर्मां का झोला साथ जागा माता जी, और कुछ भी ना जा। तो शरीर के था? गाड़ी। और आत्मा की खुराक है परमात्मा का सच्चा ज्ञान। तो आप कौन हो? आत्मा बन गए, आत्मा। इसे तावले। ठीक है, ओम शांति।